सुंदर साउंड सर्विस भाई हमनी के दे रहल बानी, बड़ी कैमरामैन साहब बदनाम और विशेष सहयोग। बड़ी खुशी के बात बा कि छोटे छोटे कलाकार लोग के ये भैया अपना मंच पर बुला के शुभ अवसर देता नहीं आगे बढ़े के एगो जरिया बानी। एकरा खातिर ब्लू स्काई मूवीज कंपनी के बार बार प्रणाम अभिनंदन बंदन बा। संग संग बड़ी सुंदर म्यूजिशियन टीम जेकर हम काल से कायल बानी। आदरणीय हमने के मनोज गुरु जी के पूरा टीम बा, मनोज गाजीपुरी जी, बड़े भैया बेंजू पर अनिल भैया, गणेश भैया, बड़ी सुंदर नाल बादक जेकर के नहीं खे जानत ना रविंदर भैया, संग संग पंकज बबुआ हमने के तबला पर। तो ज्यादा समय ना लेके सीधा सीधा जो नियम कानून बा ओकरा ही अनुरूप काम होई। अगर आदेश होके अवनदीप भैया तो हम एक लाइन में गोहरा लेता नहीं ओकरी बाद लागल जाई आ इन लोग के संग में लेके होई माइनर का चली बना दी। मेजर कर लेता लेकिन केहू भी जौना धर्म में होला अपना इष्ट देवी देवता के मानेला। हमने के गीत संगीत वाला आई जाए एक लाइन में सरस्वती माई के याद कर जाई आ ओकरी बाद फिर हमने के रंगा रंग में रुआ सबसे जुड़ल जाई। वो हमारी से कहे बका एक कैसे कि हे महतारी जलदार कृपा ना होला त ना केहू विधायक हो ना नायक हो ना गायक हो। जेकरा पतार कृपा भइल बा उ कुछ ना कुछ पद के हकदार भइल कब का बोलले बा आयो तू जल्दी बटले न बढ़ जा। ओम जयंती मंगला काली ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते। कि जयति जयति है आदि शक्ति जय दुर्गे महारानी। जयति जयति है आदि शक्ति जय दुर्गे महारानी। आज सभा के बीच में मोरी मैया अब राखिल है लइकन के इज्जत पान। माई से ये कलयुग उन्हें नहीं घूमे के एने घूमे के हेने से तक ई कलयुग हाथ जोड़ के माई के गोहरा लो। कहे से कि मैं चीज कइले के बाद अगर मन में श्रद्धा विश्वास ना रही तो हमने के गीत संगीत छोड़ी ना मंदिर में जाइल व्यर्थ बा। वो चाहे कोनो देवी देवता के मंदिर हो तब का लगले लेकिन कोई एक बका कितते होवे निमिया गछिया अरे तीत हो पतहिया त काहे मैया। हमरा के दही बुझाता कि तार ई गांव जवारी ना हो ना ई गोबरपुर कहई। लेकिन हमको ये लगता है कि आपको भोजपुरी समझ में आता है। थोड़ी थोड़ी माई के हाथ जोड़ के कहो ए माई कितते बाटे निमिया गछिया
अरे किती ते बाप तोहिया त काहे मोई अरे काहे मोई तया सन लवलू निमिया छोइया अच्छा लगा तो देख ली ताली होके के चाहिए चलो दो आदमी के निक लगता नु पसंद त काहे मोई तया सन लवलू निमिया छोइया त काहे मोई तया सन लवलू निमिया छोइया त काहे मोइया लागल अरे पीते होए डाढ़ तोहार कितीते होए फार हो ई बड़ा ही सुंदर विचार करे वाली बात बा कि नीम के पतई तीत होला लेकिन माई के निमे से प्रीत होला तीते होए डाढ़ एकर तीते होए फार हो तीते होला फर हो तब कहीं निमिए पा होला रौर बसे रहो तब कहीं निमिए पर होला रौर बसे रहो से निमन बाटे आमावा महुइया त काहे माइया एकरा से निमन बाटे आमावा महुइया त काहे माइया किया सन लवलू